गंधर्व अउ ग्राम, कोन गांव खरस गा? एकर गांव के नाव, शुरू रही तहू गांव के नाव ठिकाना नहीं, अभी गे हे तहू गांव के ठिकाना नहीं। हई? अभी गे हे ते तुड़ गे, शुरू रही ते बद बनी। हाँ। ता राम स्वरूप गंधर्व, मोर बहन, बड़े बहिनी के ओकर लड़का, अउ तबला बजात हे तेहा, मोर लड़का हरे, तबला बजात हे तेहा, ओहा योगेश्वर गंधर्व। हाँ, ओकर नाम योगेश्वर गंधर्व। अउ बीच में गोला बजात हे, ओ टूरा हा, नाल वाला टूरा के अउ बड़े भाई टूरा हावे, तेकर टूरा हरे, मारे मोर नाती ए। ओहा किरण गंधर्व ओकर नाम, है ना? अउ पेटी वाला हा मोर भाई ए, हैं? भाई ए, लेकिन काय करबे, कोरोना समय के 3 साल के तीजा नहीं लेगे हे बहिनी हो, अभी तक के कोई हिसाब किताब नहीं हे ओकर। आज ले कोरोना झपाए होही, नहीं लेगे, अइसने में बेटी मन बांटा मारथे ना, हैं? बेंजो वाला हमर कका, मनोज गंधर्व एकर नाम। एक बेंजो वाला के, ऐसे पेटी वाला के, मोर भाई टूरा के। त ये भाई ह नी लेगे त नी लेगे तीजा, कका ला सोचना चाहिए काया। त कका बड़ा कांटा गड़ा कथे, सही हे नी? कहाँ के लेगी, नी लेगे। अउ ओकर नाम हे जागेश्वर गंधर्व। प्रेम से बोलो वृंदावन बिहारी लाल की। दुबारा पाबे वो दाई हो, ए नर्तन ल कहाँ तैं दुबारा पाबे ना। ए नर्तन ल कहाँ तैं दुबारा पाबे ना भैया मोर, ए नर्तन ल कहाँ तैं दुबारा पाबे ना। ए नर्तन ल कहाँ तैं दुबारा पाबे ना भाई हो, ए नर्तन ल कहाँ तैं दुबारा पाबे ना। ए नर्तन ल कहाँ तैं दुबारा पाबे ना भैया मोर, ए नर्तन ल कहाँ तैं दुबारा पाबे ना। बोलो, बोलो सिया राम रे संगी, ए नर्तन ल कहाँ तैं दुबारा पाबे ना। हाँ, बोलो, बोलो सिया राम रे भैया, ए नर्तन ल कहाँ तैं दुबारा पाबे ना। अरे गावे हरि नाम भैया, ए नर्तन ल कहाँ तैं दुबारा पाबे ना। पाया संग पाया में जनमे जाला कथा सुनावत हे गा। ए नर्तन ल कहाँ तैं दुबारा पाबे ना, ए नर्तन ल कहाँ तैं दुबारा पाबे ना। कइसे ये सुंदर आज ये गाय मैया हो गाय। ए नर्तन ल कहाँ तैं दुबारा पाबे ना, ए नर्तन ल कहाँ तैं दुबारा पाबे ना। बोलो, बोलो हरि नाम रे संगा, ए नर्तन ल कहाँ तैं दुबारा पाबे ना। बोलो, बोलो सिया राम का भैया, ए नर्तन ल कहाँ तैं दुबारा पाबे ना। काले काले हरि नाम का भैया, ए नर्तन ल कहाँ तैं दुबारा पाबे ना। वैशंपायन बोले, बेटा जनमेजय। अच्छा जी। अइसने तोर वंश के कथा चलत हे, आगू डहर ला ध्यान लगा के सुन ले। सुन ले। कइसे? आओ। भगवान कृष्ण कहने लगे कि हे भीमसेन, हाँ। तोला अहंकार होगे। होगे। आज तोर अहंकारी के घमंड ला जब तक के नहीं टोरहूँ, हाँ। तब तक के तैं नी सुधरस ना। अच्छा। काबर अपन नारी के तैं अपमान करत हस। हाँ। नारी के सम्मान नहीं करत हस। अच्छा। त कोई बात नहीं है, हटा। भगवान कृष्ण ला हाँ। भीमसेन कथे, केशव, अब आपे बताओ, मइया करा गेंव, एकेच ठन गोली, आप करा आएंव त एकेच ठन कैप्सूल। हाँ। मने ये उपराहा नहीं बन सके का? हाँ। नहीं जी, बनथे। त बनथे त कइसे आज एकदम करारी हो गे रिहिसे? हाँ। मइया जी भी तो वहीच बोलिस, आप भी वहीच बोलत हो। हाँ। अब बताओ मैं कहाँ जाऊँ, कन्हैया कहाँ मिलही मोला? हाँ। मैं तो बुखार में बर्बाद हो जाहूँ। तोला जाए लगही जंगल। हाँ। जंगल मैं जाहूँ? हाँ, कोई बात नहीं, मैं जाए बर तैयार हूँ, लेकिन कहाँ मिलही, का लाना है, कैसे करना है, बता। हाँ। जंगल जाए ला पड़ही। हाँ भाई। अउ वो घना घोर जंगल में एक बर के झाड़ है, वो बर के झाड़ ले मात्र 21 पत्ता तोड़ के लाना है। लाना है। कते जंगल में? हाँ। ये दे जी, रानी माई जंगल। हाँ। अच्छा, तो उहाँ जाए लगही मोला? हाँ। हाँ, उहाँ एक भयंकर बड़े बर के झाड़ है। अच्छा। वहाँ से मात्र बर के पत्ता, 21 पत्ता तोड़ के लाना है। लाना है। 21 पत्ता, बस। हाँ। देख कन्हैया, मैं 21 नहीं लानों। हाँ। काबर? मैं 21 दूने 42 लानों। हाँ। उही 21 ठन ल लान लान के जे बनात हे दवई, आधा ल पुरत हे, आधा ल नी पुरत, कोनो आत हे मरत कटत त एक एक ठन, एक एक ठन है। ये ठीक नहीं है केशव। हाँ? मैं अभी जाहूँ तो 21 दूना 42 पत्ता लानहूँ। हाँ। ठीक है ना भाई, टोरे के नियम भी तो सुन ले। हाँ? हाँ, कैसे टोरना है बता? झाड़ में चघ जबे। हाँ? ठीक, झाड़ में चघबे। अच्छा। डेरी हाथ ला उठाना है। हाँ। और डेरी हाथ में एक एक पत्ता तोड़ना है। हाँ। डेरी हाथ में एक पत्ता तोड़बे और डेरी कखोरी में लान के दबाबे। दबाबे। फेर ऐसे उठाबे। हाँ। और फेर पत्ता तोड़ के लानबे और फेर ओमे दबाबे, तहन फेर उठाबे। उठाबे। ऐसे ऐसे करके 21 पत्ता लानना है। लानना है। ये गुस्सा के मारे 21 दूने 42 लानहूँ। हाँ। मैं कैसनो करके लानहूँ। हाँ। ते भेजत हस का? अच्छा। मैं जात हूँ। अरे सुन ले, नियम ला सुने? हाँ, मैं पूरा सुन डरेंव। हाँ। लेकिन मैं 42 लानहूँ कथे। अच्छा। 21 ला त लान ले रे बाबू, 42 के सपना देखत हस। हाँ। हैं? हर झन मारो रे, हाँ झन मारो राम, हर झन मारो रे, झन मारो राम, उड़ती परेवना ला झन मारो रे, उड़ती परेवना ला झन मारो रे। झन मारो रे, झन मारो राम, झन मारो रे, झन मारो राम, उड़ती परेवना ला झन मारो ना, उड़ती परेवना ला झन मारो ना। वही अवसर में भी मैं जावन लागे भैया जा। उड़ती परेवना ला झन मारो ना, उड़ती परेवना ला झन मारो ना। जंगल जंगल जावन लागे रात के गा। उड़ती परेवना ला झन मारो ना, उड़ती परेवना ला झन मारो ना। मारो रे, झन मारो राम, मारो रे, झन मारो राम, उड़ती परेवना ला झन मारो रे, उड़ती परेवना ला झन मारो रे। झन मारो रे, झन मारो राम, झन मारो रे, झन मारो राम, उड़ती परेवना ला झन मारो राम, पोसे परेवना ला झन मारो राम। घना घोर जंगल में पहुंच गे। हाँ। अलकरहा जंगल गा। अब बर के झाड़ ल देखिस कथे। हाँ। इहिच झाड़ हर होही। अच्छा। बबा रे, बबा रे, कटाकट जंगल। हाँ। लेकिन ते मंगा हस न कन्हैया। हाँ। अवश्य मैं लहूँ। बड़ा सुंदर भगवान कृष्ण की भेजे हुए। हाँ। आज वो झाड़ ला देखिस। हाँ। पेड़ोला ल देखथे, अलकरहा कांटा खूंटी। अच्छा। गदा धरे रहत हे में ना, एती ओती टलिया टुली के रास्ता बना रहिस। हाँ। भीम हा, अउ जइसे रास्ता साफ सुथरा होइस ना, वो त धुर्रा झाड़ में चढ़ झाड़ में चढ़ गे। हाँ। एकदम जल्दी। अच्छा। झट ले चढ़िस। हाँ। हाथ ले फट ले उठाइस। उठाइस। उठाइस ततरी में ओला फेर याद करिस, रा, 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 रा। हाँ। भगवान कन्हैया याद दिलात हे। हाँ। डेरी हाथ में एक एक पत्ता तोड़ना हे। तोड़ना हे। एक साथ नहीं तोड़ना हे। हाँ। एक पत्ता तोड़ना। हाँ। डेरी का खुरी में ला के दबाना। दबाना। फिर उठाना। उठाना। फिर तोड़ना। हाँ। ऐसे ऐसे 21 पत्ता लाना है, ठीक है? हाँ। भीम कथे, ये कइसे ढंग के बताइस मोला? हाँ। हाँ? एकर कर अकल उकल हावे कि नहीं हे? हाँ। ये छलिया करा। डेरी हाथ नहीं, प्रयास कर लेथंव पहिली। कोनो आदमी बिना मतलब के गाली देना भी उचित नहीं हे। हाँ। फट ले उठाइस, हाँ। झट ले टोरिस, हाँ। लान के फट ले में दबइस। अच्छा। अब ये दे, बर पत्ता हेल्ला हेल्ला रथे। हाँ। ना, हैं? रा, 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 कथा प्रसंग में कई झन के ध्यान नहीं हे। नहीं हे। सुनो, सुनो। हैं, आखिरी प्रसंग हे। जइसे उरकिस कि हम यहाँ रहने वाला नहीं हन, सीधा घर डहा जाबो, ठंडा लागत, आगी बारबो। हाँ? फट ले टोरिस, लान के दबइस। हाँ। अब बर पत्ता हेल्ला हेल्ला रथे। हाँ। फेर डबल उठइस। ताई एकरा त फूला पठेरा थोरे हे या। हाँ। तुम चुप्पे माढ़े रही ना। हाँ। तो फट ले गिर गे खाले डहा। हाँ। दूसरा नंबर के लान के कथे ये दे। हाँ। हो गे। ये छलिया के छलिया काम ह छूटही। हाँ। ईमान से का बताओं त अइसे लागथे ये कन्हैया। हाँ। ये भी ना मोर बहुत परीक्षा लेथे। लेथे। अपन करतिस ना इसने काम ला। हाँ। त समझ में आतिस। आतिस। चल, दिन रात भर रहा, रात भर टोरो। हाँ। जाबे नहीं करो। वो गुस्सा के मारे फेर टोरे, फेर लान के दबाए, फेर उठाए। हैं? अउ सबो तरी डहा गिरत हे। हाँ। तरी डहा गद्दा बरोबर बिछात हे। पूरा पत्ता झर के ठुठवा परत हे। भगवान कन्हैया कथे, कतिक ले लीला करो, चल अब लीला शुरू करहूँ। हाँ। ये टोरे बर गे हे ते टोरत हे, त नी टोरत हे। भगवान कन्हैया रहा ते मस्त अइसे दिव्य दृष्टि नेत्र से देखथे, कथे, हाँ, पान टोरे बर भेजे हँव बाबू, पत्ता तोड़त हस के नहीं कहिके देखथँव। बने टोर, बने टोर रे बाबू, तब तो तोर बोनस बनही। टोरत बिचारा खिसिया खिसिया के, गुस्सा हो हो। अंत में भीमसेन रहा टोरत टोरत थक गे गा। अच्छा। हैं? नानमुन होते न कन्हैया। हाँ। तोला बतातेंव मैं हा कथे। काला बताही। चल अब का होही, भगवान कन्हैया लीला शुरू कर दिस। ओ चघे हे, टोरई बुता हे, टोरथे, छोड़ाथे, टोरथे। भगवान कन्हैया अइसे लीला करिस, अपने आप पूरा जंगल साफ। हाँ। ओतक कटाकट जंगल रहा ते कुछ नहीं हे। भीम कथे, कइसे हेल्ला हेल्ला लागथे रे? हाँ। हैं? जब आएंव त तब कटाकट रहिस हे रे। अब कइसे हेल्ला लागथे? देखिस। अच्छा, कुछ न कुछ इहाँ होने वाला हे। हाँ। अब सही बात हे। हाँ। कहीं होय के रही ना, तभे आदमी साफ सफाई करथे। अति कटाकट ले कांटइया ह जनइस, न कहूँ करा के, मतलब झाड़ गिरइया दिखिस। ये अपने आप विचित्र लीला हे। हाँ। अब साफ होय, मतलब कुछ तो कुछ होही। होही। जब तक मोर मनोरंजन चलत हे डहर, चलत हे। टोरत हे, हासिल जीरो हे। हाँ। हाँ। कुर्सी, ब्रेंच, बड़े वाला अइसे आसन बन गे। अच्छा। भीम कथे, हाथ रे, सही में कहीं होने वाला हे गा। हाँ। हाँ, कुर्सी, ब्रेंच, टेबल, बड़े वाला आसन तैयार हो गे। कोन आने वाला हे ते? चल भइया, एके झन असकटात रहे, कम से कम इही मोर मनोरंजन बन जही। हाँ। एकाध ठन आ जही, त झन लटक लुटके दू तीन ठन घलक चल दिही ते कहात हे। हाँ। हाँ। अउ टोरत हे बिचारा अइसे। तब का होइस? हाँ। अब भगवान श्री कृष्ण हाँ। 33 कोटि देवता के आगमन करिस। अच्छा। सब कुर्सी ब्रेंच एक भांवर लगे रहा, बीच में आसन बने रहा। हाँ। त वो देवता, 33 कोटि देवता पूरा आगे। आगे। हैं? भीम कथे, यहा दे रे। हाँ। देवता मन के मीटिंग हे। अच्छा। आवत लिटिंग लिटिंग। मीटिंग जावइया मन लिटिंग लिटिंग नहीं हे, कइसे मैं मीटिंग जात हँव, मीटिंग जात हँव, अइसे करही। हाँ। देवता मन के मीटिंग या। हाँ। वाह कन्हैया, वाह बिलवा, मोला रुख में चढ़ा दे, मीटिंग ले ला हे। हाँ। इहाँ से मोला का बताओं तइसे लागथे। हाँ। ठीक हे, देखथों का का मीटिंग चलथे इंकर मन के। हाँ। ब्रह्मा, विष्णु, ये दे जगह खइता ह फोकट आहे कथे। आहे। कोन ला कथे जगह खइता? हाँ। भगवान भोलेनाथ ला। अच्छा। वो जगह खइता। हाँ। आगे बइठ गे, आँखी ल मूंद दिस, दुनिया कहीं करे। हाँ। ए जगह खइता नोहे का हे? अरे। जगह खइता नोहे भइया, देवता में महादेव, बाकी सब पथरा, सब्जी में दार भात, बाकी सब कचरा। अच्छा। सावन के महीना में कांवरिया मन निकलथे, कतिक सुंदर कांवर बोहे रथे। अउ कहाँ जाथे? चले रे कांवरिया, अउ ये शिव की नगरिया, बन के पुजरिया रे। चले रे कांवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चले रे कांवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चले रे कांवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। रिम झिम, रिम झिम बरसे। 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 सावन के बदरिया रे। चले रे कांवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। रे कंवरिया, शिव के डगरिया, बन के पुजरिया रे। अइसन भोला हे। हव। तीसरा नेत्र खुल गे, मतलब नी बचे। हाँ। ओकर अपमान मत कर। मत कर। लेकिन अपन सात बच्चा घे रुख में। हाँ। ओला कहाथे जगह खइता। हाँ। ओला कहाथे, अपन ह कोन सा खइता हे? हाँ। चघे रुख में, रुख ह ठुठवा पइर गे। पर गे। एक ठन पत्ता नी टोरे हे। नहीं टोरे। वो तो बिना फालतू आदमी लगत हे। हाँ। भगवान कन्हैया अइसे रचना करे हे, ऊपर में भीम चघे हे अउ नीचे डहा पूरा रचना हे। तेमे के सब कबो तेला वो सुने। हाँ। अरे, सब देवता आ गे। भीम कहाथे, सब देवता आ हे। हाँ। सब अपन अपन आसन में तो विराजमान हे। हाँ। मगर ये बड़े वाला आसन में कोन आही? कोन आही? देखो दाई बहिनी हो, हमर कथा प्रसंग ना एकदम आखिरी आ गे हे। ये कथा बंद होइस कि हमर वाणी ला विराम करबो, है ना? प्रेम से बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। अब ये बीच वाले आसन में कोन आही? हाँ। एकरा इंतजार अउ करना हे मोला। हाँ। तहां देवता मन कहाँ चो जाय, कहाँ चो आय, हमला काहे चल रे तुमा बाटे बाट कथे। हाँ। चल देखथन। तब भगवान श्री कृष्ण कथे, हे, ये भी देख ले। हाँ। कि वो बीच वाले आसन में कोन आथे तेला। भगवान श्री कृष्ण कथे अपन बहिनी द्रौपदी ला, हे द्रौपदी बहन, हाँ। चल आ जा, तोर पति इंतजार करत हे। हाँ। ते कोन अस तेला दिखा दे। दिखा दे। काबर तोर इतना बड़े अपमान करके आए हे। हाँ। ये अक्कल के दुश्मन हन। अच्छा। खल कामी हरे। हाँ। मूर्ख अज्ञान हरे। अरे। जे अपन पत्नी के अपमान। हाँ। जल्दी आ, लेकिन साधारण रूप में मत आबे। हाँ भैया, मैं बिल्कुल आत हूँ ना। हाँ। तो सीधा चंडी रूप धारण करिस, सवा हाथ जीभ निकाले, हाथ में खप्पर धरे, धरे। तलवार पकड़े, हाँ। अनेक प्रकार के भैया मुंड माला पहने। अच्छा। काले, काले, काले मैया ह आवे, सुन मैया मोर बाटे। कल, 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 कल देवी ह आवे, सुन मैया मोर बाटे। कल, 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 कल मैया आवे, मैया हर आवे। कल, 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 कल देवी आवे, मैया हर आवे। हाथ वो जीभ निकाले, जय जय खप्पर वाली। सवा हाथ वो जीभ निकाले, जय जय खप्पर वाली। जय जय खप्पर वाली हो मैया, जय जय खप्पर वाली। सवा हाथ का जीभ निकाले, जय जय खप्पर वाली। जय जय खप्पर वाली भवानी माँ, जय जय खप्पर वाली। सवा हाथ वो जीभ निकाले, जय जय खप्पर वाली। जय जय खप्पर वाली हो मैया, जय जय खप्पर वाली। सवा हाथ का जीभ निकाले, जय जय खप्पर वाली। अब मैया किलकारी मारे हो, हो, मोर मैया आवे, रण बाजा रण बाजा। जय हो। मोर मैया आवे, रण बाजा रण बाजा हो। मोर देवी आवे, रण बाजा रण बाजा हो। मोर देवी आवे, रण बाजा रण बाजा हो। मोर देवी आवे, रण बाजा रण बाजा हो। रण बाजा रण बाजा हो। मोर देवी आवे, रण बाजा रण बाजा हो। मोर मैया आवे, रण बाजा रण बाजा हो। रण बाजा रण बाजा हो। मोर देवी आवे, रण बाजा रण बाजा हो। मोर मैया आवे, रण बाजा रण बाजा हो। सतयुग में तो सती कहाए शिव शंकर के नारी। सतयुग में तो सती कहाए शिव शंकर के नारी। शिव शंकर के नारी हो मैया, शिव शंकर के नारी। सतयुग में तो सती कहाए शिव शंकर के नारी। ये भस्मासुर ला भस्म कर डारे, सबसे भई न्यारी हो। मैया ये हो मैया, रण बाजा रण बाजा हो। मैया ये हो देवी, रण बाजा रण बाजा हो। मैया ये हो मैया, रण बाजा रण बाजा हो। तुम आए हो देवी, रण बाजा रण बाजा हो। रण बाजा रण बाजा हो, मोर देवी आवे, रण बाजा रण बाजा। जय हो, मोर मैया आवे, रण बाजा रण बाजा हो। रण बाजा रण बाजा हो, मोर मैया आवे, रण बाजा रण बाजा हो। गण मन रंग खान हो। जय हो मैया। जय हो। चलन देबो के रही? हैं? कथा ला, कथा ला कि गाना ला कथे कथा। गाना ला। हाँ। त्रेता में तैं सीता कहाए रामचंद्र के नारी, त्रेता में तैं सीता कहाए रामचंद्र के नारी। त्रेता में तैं सीता कहाए रामचंद्र के नारी, त्रेता में तैं सीता कहाए रामचंद्र के नारी। त्रेता में तैं सीता कहाए रामचंद्र के नारी, त्रेता में तैं सीता कहाए रामचंद्र के नारी। रामचंद्र के नारी हो मैया, रामचंद्र के नारी, त्रेता में तैं सीता कहाए रामचंद्र के नारी। ये रावण कुल ला नाश करा के नारी हो, अल्लाह ये हो मैया, रन भाना रना भान, हे, अल्लाह ये हो देवी, रन भाना रना भान हो। ओ रन भान रना भान हो, तुम आयो मैया, रन भान रना भान हो, तुम आयो देवी, रन भान रना भान हो। ए, रन भाना रना भान हो, तैया ये हो देवी, रन भाना रना भान हो, तैया ये हो मैया, रन भाना रना भान हो। ओ रन भान रना भान हो, तुम आयो देवी, रन भान रना भान हो, तुम आयो मैया, रन भान रना भान हो। हाँ, तो मैया मन से मैं निवेदन करत हूँ, 10 अंगरी के बिनती हे दाई हो, इही जगह तुमन हा अब शांत हो जाव, काबर कि आपेच मन के कथा प्रसंग चलत। कोन हा? पंचाली द्रौपदी हैं। अब बता भला वो कतका बड़े चंडी रूप धारण करके आओ। जब किलकारी मारत आने लगे। अच्छा। हैं? इतना किलकारी दे गरजने लगे। आओ। सब देवता खड़े हो गए, जय माता की, जय माता की, जय माता की, जय माता की। सब देवता मन ला कहे, देवताओं, हाँ। शांत बनाए बैठो, मैया जी प्रणाम, मैया जी प्रणाम, सबके सब प्रणाम करे। आओ। हुरहा कथे, कोन ला प्रणाम करथे कहिके भीम देखथे, कथे, यहाँ रे, हमर घर के बाई घलो आहे रे। आहे। ये काबर आइस होही? आओ। वाह वो बाई। हाँ। अरे इतना बड़े देवता मन के मीटिंग में एकर का जरूरत हे जी? हाँ। अब ले बता, ओकर बाई साधारण रूप में हावे। हावे। अउ जब अतिक विकराल शरीर धारण करके आत हे, अच्छा। तब भी तो सोचना चाहिए। हाँ। कि ये कोन हे कहिके? हाँ। अहंकारी हे ना, हाँ। अभी भी ओकर आँखी पीछू रह गे हे। अच्छा। भीमसेन कथे, ये का चरित्र हो गे? वाह भाई। ये कते जगह जाके बइठही तहन हमर घर हा अउ बर्बाद हो जाही। हो जाही। हे भगवान, ये दंदन दंदन आवत हे। आओ। ये कते कर बइठही? हाँ। ये बीच वाला आसन में का झन बइठे। अच्छा। ओमे कोई बइठ गे ना। हाँ। तहन हमर घर बर्बाद हो गे। अच्छा। ये 33 कोटि देवता मन हा। हाँ। वो कही, मैया जी हमला ये चाहिए, मैया जी ये चाहिए। हाँ। ता सब देवता ला दिही त हमर घर में का बाचिस गा? हाँ। हत रे अक्कल के दुश्मन। वो माता हे, माता के पास ममता है, माता के पास ममता, करुणा है माता। हाँ। भले देर होथे, लेकिन अंधेर नहीं हो। नहीं होय। वो का कहत, हमर घरेच के ला दिही। सब झन देवता मन कथे, हाँ। आइए मैया, आइए, पधारिए। आइए। आपका आसन तैयार है माते। हाँ। आसन तैयार करे। हाँ। दंदन दंदन गीस। हाँ। जाके सीधा मैया दुर्गा। हाँ। खड़े हो गे भैया। हाँ। कहाँ? बड़े आसन में बैठ गे। सब कहे, मैया जी, हाँ। प्रणाम, प्रणाम, खुश रहो, आनंद रहो, कल्याण भय। बोलो, क्या बात है मैया? बस आपके दर्शन बर हाँ। सब तरसत रहेन। अच्छा। आपके दर्शन हो गे माते। हाँ। हे देवताओं, मैं सब समझता हूँ। हाँ। आप ये बताओ, 33 कोटि देवता पूरा यहाँ आगमन हे। अच्छा। आप अपने अपने देश के बारे में बताओ। बताओ। कहाँ क्या कमी है? हाँ। कौन सा देश में क्या चीज का कमी है, उसे हम पूरा करेंगे। हाँ। त भीम कथे, यहां रे, हमर घर के बाई के अलकरहा पावर हे रे। हाँ। अभी ले ओकर बाईच नजर आत हे। अच्छा। हैं? अक्कल के ठेकेदार हे। हाँ। अच्छा हो गे। हाँ। ये ऊपर में हवंव, सब ला सुनत हों। हाँ। ये का का दिही तेला? हाँ। मैं सुने रहूं। तन हमर घरेच के ला दिही। अरे वो माता हे जी, ओकर करा भंडार हे, वो तोर घर के ल नी दे, ओकर करा रही तिहिच ला दिही। हाँ। हैं? अब बता, सब देवता ला पूछत हे एक एक झन ला। हाँ। सब देवता एक एक करके, मैया जी आपकी कृपा से हमारे देश में अच्छे हैं। हाँ। वो कहे, मैया जी हमारे देश में अच्छे हैं। हाँ। हैं, सब देवता उठ उठ के बता, सब एक एक करके बारी से बारी बताना, जहाँ जिसका कमी होगा उसको हम पूरा करेंगे। हाँ। मैया जी के कहना था। त सब देवता पूरा, हैं? सब देवता के पारी चुकत हे। हाँ। ये दे, हाँ, त रे देवता हो, कोनो त कहीं मांगतिन कथे भीम हा। ये ऊपर वाला, ये देवता मन कुछ नहीं मांगी। अच्छा। सबो के पारी चुक गे। अब कोन बाँचे हे? ये जकहा भोला का मांगही ओला कथे। हाँ। हैं, जकहा भोला का मांगही ओला। अउ ओकरे करइस ना, बम भोला, दर्शन बिना तरसत चोला। बम भोला, दर्शन बिना तरसत चोला, हो बम भोला, दर्शन बिना तरसत चोला। बम भोला, दर्शन बिना तरसत चोला। बम भोला, दर्शन बिना तरसत चोला। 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 बम भोला। दर्शन बिना तरसत चोला, बम भोला, दर्शन बिना तरसत चोला। बम भोला, दर्शन बिना तरसत चोला, बम भोला, दर्शन बिना तरसत चोला। ए दे जकहा भोला बाँचे हे, का मांगही ओला? हाँ। ओकरे करा जब नंबर आइस ना, मैया जी कहे, कैलाशपति, हाँ। जागो, जागो, जागो। त कैलाशपति ह कोन हे? द्वापर सतयुग में सती, सतयुग में सती, हाँ। द्वापर में द्रौपदी। हव भाई। हैं? उही ह पार्वती हे, उही ह दुर्गा हे। हाँ। हैं, सती हे, पार्वती हे, द्रौपदी हे, हाँ। दुर्गा हे, काली हे। अच्छा। हैं, चंडी, काली, शीतला माई। हाँ। हाँ, उही हरे, माता केवल एक है, नाम उसका अनेक है। अनेक है। मान सम्मान भी। हाँ। ओकर चेहरा बात बानी घला अनेक, लेकिन माता केवल एकेच हे ना। हाँ। अभी भी आप देख सकते हैं, यही सभा के अंदर माता सब एक हो। हाँ। सबके रूप अनेक अनेक है, अलग अलग है। अउ तुहर नाम मन घला अलग अलग। अलग अलग। लेकिन माता तो एकेच हरो ना। हाँ। माता जात तो हरो या कोई पिता जात तो नो हो। नो है। माता और पिता। हाँ। दो जात के सिवाय संसार में तीसरा जात है ही नहीं। नहीं है। चाहे पशु में देखो, पक्षी में देखो, नर में देखो, नारायण में देखो, हाँ। केवल दो ही जात हैं। है। हैं? तब का कथे? बड़ा विचित्र लीला है। शंकर जी रहत हे धा। हाँ। फट झट ले जागिस। हाँ। जब माता पार्वती ह, हाँ। द्रौपदी ह, द्रौपदी कहो चाहे पार्वती कहो, एकीच मतलब हे। हाँ। काबर कि ये पांच भाई, भगवान शंकर ह पांच अंश, पांच भाई पांडव अवतार ले हे। ले हे। द्वापर युग में, लेकिन वो शंकरे जी हरे। हाँ। कथे पांच भाई पांडव मन वरदानी पुत्र हरे। हाँ। हाँ, कोई जनम आवल पित्र न होय, है ना? एकरे सेती पांच भाई पांडव पांच अंश अवतार ले हे, पांडव कहलाय हे। लेकिन हर समय द्रौपदी पार्वती ल शंकरेच के नारी होना हे ना, त ओ होइस कइसे? अब वो श्राप मिल गे, त श्राप के कारण पांच भाई। हाँ। कैलाशपति जागो। जागो। फट ले आँखी ला खोलिस, जकहा भोला। हाँ। हव कहे, मैया जी क्या सेवा करों? कथे ले, बोले बोले के भला भाव होथे गा। हाँ। भीमसेन ला देख, ओढ़ा चढ़े ऊपर में तेला देख। हाँ। चर्रहा चर्रहा गोठियावत हे। अच्छा। अउ पर्रहा पर्रहा रेंगत हे। हाँ। हाँ? अब भोलेनाथ कहत हे, मैया जी का सेवा करों, ले बता। तो मैया जी कहे, कैलाशपति, हाँ। आप अपने लोक के बात बताओ, कैलाश में क्या है, कुछ कमी? हाँ, हाँ, मैया जी, सात घड़ा अमृत में छह घड़ा ह भरती हे, एक ठन ह जुच्छा परे हे। कृपा करके उही घड़ा ला भरती कर दे मैया। हाँ। हैं, ये जकहा भोला ल का मांगही कहत रहेंव, देखे। आदमी हे ना, ये अच्छा नहीं दिखत हे, का जानी, ऐसे नहीं कहना चाहिए। हाँ। अलवा जलवा दिखत रथे, तेकरे कर ज्यादा ज्ञान रथे। अउ जतका चेहरा सुंदर हे ना, ओकर कर ज्यादा ज्ञान नहीं रहय। नहीं रहय। लेकिन लोगन मन ह चेहरा सुंदर हे त बढ़िया होही कथे, जतरी ज्यादा चेहरा अच्छा, हाँ। ओतरी ओकर दिमाग ह कमजोर। कमजोर रथे। अउ जे अलवा जलवा रथे, ओकर कर ज्ञान के भंडार रथे। हाँ। अच्छा सुंदर रूपस वाले वाला तेहा कथा प्रवचन करत, पंडवानी गावत नहीं देखत, अलवा जलवा मन गही, हमरे असन मन। अब बने सुंदर रूपस पुतरी अस दिखत रथे, ते मन गही नी गाय। त भाई किस्मत, यहू किस्मत हिसाब से मिलथे। हर कोई ला हर चीज ह मिल जतिस, त दुनिया ल दुनिया नी पूछतिस। हाँ। ये पाकुड़ भाट के मन ह सब्बो झन करतिन, त हमला कोन बलातिस? हाँ। सही बात हे ना? प्रेम से बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। अउ कतनो सीखे घला प्रयास करथे। हाँ। मैं तो कथंव, अब मोर अवस्था के हिसाब से यदि कोई सीखने वाले होही, त मैं सिखाए बर तैयार हूँ, लेकिन अही तब अइसन धर के कहाँ गही, शरम होथे। जे मरे शरम, तेकर फूटे करम कथे। अच्छा। प्रेम से बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। कलाकार हे ना, हाँ। शरम ल नहीं देखे, वो तो अपन कलाकारी करत करत अपन प्राण क्यों ना चला जाए, मगर आम पब्लिक गंगा जी के दर्शन बर तरसत रथे। अच्छा। प्रेम से बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। भोलेनाथ। हाँ। एक घड़ा अमृत खाली हे कथस। हाँ। वो अवश्य भरही भोला। हाँ। लेकिन अमृत से नहीं। अच्छा। भीम कथे पानी पसिया ल डार दिही का रे? हाँ। अमृत के घड़ा अमृत में भरही त शोभायमान दिही। अच्छा। अगर का ठिकाना दादा, रा भला सुनन दे कहा जती से भरथे। त हे मैया, अमृत के घड़ा अमृत में नहीं भरही। हाँ। त का से भरही, तहू ल बता दे। तब कहे, ये मृत लोक में हाँ। इंद्रप्रस्थ गांव के नाव हे। हाँ। बस्ती, इंद्रप्रस्थ बस्ती हे। ये कइसे हमर गांव गोठियाथे? इंद्रप्रस्थ ल काबर गोठियाथे? इंद्रप्रस्थ के माता कुंती के मंझला बेटा। हाँ। हमन तीन झन मंझला हन, पता नहीं कोन मंझला के बात आत हे ते। माता कुंती के मंझला बेटा भीम के। हाँ। हैं? भीम के ओकर खून से घड़ा ह भरही। भरही। ओतिक ल सुनिन तहन छोड़ दिन डारा पाना लद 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 भ्राम ले गिर गे। छोड़ दिन डारा पाना ला, ठुकरा, हाँ। ले भसरंग ले गिरिस। बैठ के भाग। हैं? सब देवता लोप हो गे, पूरा देवता गायब। हाँ। ये हलकरहा गिरिस, अब धन तो तरी डहन, है पत्ता मन ह परे रहय, अब उबड़ी गिरिस अउ छाती के भार तो बांटिस वो। हाँ। ओतेक ऊपर ले। अब भगवान के लीला ल देख, कस के पथरी असन गिरा दे हे, अउ ओला भसरंग ले गिरा दे। हाँ। हैं? ओहू ल झन परे, आदमी ल सबक मिलना चाहिए। हाँ। अपन गलती का एहसास होना चाहिए। चाहिए। चल कोई बात नहीं, देखथन। हैं? अब ऊपरी गिरे हे कथे, ए दाई वो। ओहो। हाँ। मोर खून में ओकर घड़ा भरही कथे। ये जकहा भोला के कोई ठिकाना नहीं रहय। वाह, वाह भाई। ये भोलेनाथ के कोई ठिकाना नहीं। हाँ। ओ तिरछुल ला धर के आही, हाँ। सीधा भोंग दिही। अच्छा। खल खल ले मोर खून ला निकाल के भर दिही। हे भगवान भोलेनाथ कर जहूँ क्षमा मांगहूँ ददा, ओकर तिरछुल मोला बड़ा डर लागथे। अइसे मुड़ी टेंगा के देखथे, कोई देवता नहीं हे। नहीं हे। ये ददा, सब देवता चले गे भगवान। मैं कान ला क्षमा मांगों प्रभु, मैं काकर शरण में जाके प्राण ला बचाओं। बचाओ। आज नहीं तो कल आके ये जकहा भोला हा, हाँ। जरूर मोर बदला लिही। हाँ। मैं कहाँ जाऊँ, कोन ला कहँव? रा, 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 आसन वाली का करत हे कथे। हाँ। आसन वाली देखिस गा अइसे, हे भगवान, इही बाँचे तब ओहू जाय के तैयारी में रहय बिचारी। हाँ, सब देवता चल दिस त ओह थोरे वो रहे रहतिस। हाँ। मैया जी घला जाय के तैयारी। ओला देख पारिस भीम कथे, अरे बाप रे, पैर ला देखत देखत चढ़ई सिर तक। अच्छा। ओहो, एला मैं एक नारी समझत रहेंव। हाँ। दू कौड़ी के बाई। हाँ। लेकिन अरे बाप रे, ये तोला दुर्गा कहों कि माँ काली, चारों धाम में तोरे पुजारी हूँ माता रानी। तोला दर्शन दे मैया मोर, कान के घाना तोला दर्शन दे। ओ तोला दुर्गा कहों कि माँ काली, चारों धाम में तोरे पुजारी, ओ माता रानी, कान के घाना तोला दर्शन दे मैया मोर, कान के घाना तोला दर्शन दे। चारों धाम में तोरे पुजारी, ओ माता रानी, कामे चढ़ावा मोला दर्शन दे मैया मोर, कामे चढ़ावा मोला दर्शन दे ना। चंद्रपुर में चंद्रसेनी कहाए रे, रायगढ़ में वो बूढ़ी माई ओ। जय माता दी जय हो, जय माता दी जय हो। चंद्रपुर में चंद्रसेनी कहाए रे, रायगढ़ में वो बूढ़ी माई ओ। जय माता दी जय हो, जय माता दी जय हो। गंगे में गा चारों कोती बहागे गा, अंगारा मोती देगा हाय ओ। जय माता दी जय हो, जय माता दी जय हो। चारों ये कोती गंगा ये लेके धारा ओ, अंगारे मोती देगा हाय माँ। जय माता दी जय हो, जय माता दी जय हो। तोला दुर्गा कहों कि माँ काली, चारों धाम में तोरे पुजारी ओ माता रानी। कामे चढ़ावा मोला दर्शन दे मैया मोर, कामे चढ़ावा मोला दर्शन दे। कामे चढ़ावा मोला दर्शन दे मैया मोर, कामे चढ़ावा तोला दर्शन दे ओ। कामे चढ़ावा तोला दर्शन दे मैया मोर, कामे चढ़ावा तोला दर्शन दे ओ। ले न मैया, तुमन तो कइसे पारी पारी सुरुच कर देहा, हैं? ताले सागुरिया हो मैया, ताले सागुरिया, ताले सागुरिया के निर्मल पानी हो माँ मैया, पानी हो माँ। ताले सागुरिया हो मैया, ताले सागुरिया, ताले सागुरिया के निर्मल पानी हो माँ मैया, ताले सागुरिया के निर्मल पानी हो माँ। गुड़िया गुड़िया माल पानी हो माँ, मैया डाले सब गुड़िया गुड़िया माल पानी हो माँ। डाले सागुनिया मैया, डाले वो सागुनिया, डाले सागुनिया निर्मल पानी हो माँ, मैया डाले सागुनिया निर्मल पानी हो माँ। डाले सागुनिया निर्मल पानी हो माँ, मैया डाले सागुनिया निर्मल पानी हो माँ। प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय। अम्बे मैया की जय। हाँ, तो बड़ा सुंदर वाले कथा। देख ना, ए कथा ला बताहूँ ना, त वइसने होथे हर गांव में। ओकर सेती जादा ए कथा ल नी बताओं, काबर शुरू से लेके आखिरी तक के माता जी के चरित्र चलथे, है ना? तो चलो, अच्छा है, प्रसंग अच्छा है, अउ अच्छा प्रसंग में देवी मन खुश होके आ घलोक जाथे, है ना भाई? तो बड़ा प्रेम से बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। अति सुंदर मैया जी रहत हे भैया। हाँ। जब भीम ओकर सकल सूरत ला देखिस ना, हाँ। तब कहे कि हे माँ, हाँ। हे देवी, मैं कितना मूर्ख अज्ञान हों, आप ला नहीं जान पाए हों। अच्छा। एक साधारण नारी समझ के मैं बहुत तोर अपमान करे माता। हाँ। क्षमा करना माँ। क्षमा करो। क्षमा करो कहि के अब एकरे चरण में क्षमा मांगहूं कहि त कुंती का करिस? हाँ। मोर बहू के चरण में तोला ना झुकाओं रे बाबू। हाँ। देख, सास ऐसे होना चाहिए, यदि गलत दिखत हे, बेटा को साइड रख दो और बेटा को साइड में रख दो और बहू को, हाँ, अपन बेटी के समान दर्जा दो। हाँ। ताकि बहू भी समझ जाएगी, यदि हम माँ बोल रहे हैं तो उसका फर्ज क्या है, उसको बेटी बोलना है, हैं? और बेटी करके यदि बहू को सासू माँ बोल रहे हैं, हाँ। तो मजाल उसको। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। एकर बाद में होई, थोड़ा आवाज मला कम करना भैया। प्रेम से बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। भीम रहत हे उहाँ ले कथे अब नहीं बने। हाँ? ओकरे चरण में जाके क्षमा मांगहूं कहिके जात रहिस हे। हाँ। तब द्रौपदी कथे नहीं, चरण के सेवा बजाना अलग है अउ हाथ जोड़ के माफी मांगना अलग है। अलग है। हैं? मोर पति अस, ते भले नहीं सोचत, नहीं सोचे, लेकिन मैं, हाँ, ये काम नहीं करूं। बिचारी रहत हे, मैं अपन पति ला जबरन चरण, अब माफी मांगना मतलब क्षमा चाहत हे, अउ चरण के सेवा बजाना, वो सेवा भाव अलग होथे, अलग है। अउ क्षमा मांगना वो अलग होथे। हाँ। तो मैं पाप के भागी नहीं रहूं। हाँ। मैया जी रहत हे दन्न के वहां से गायब हो गई। हाँ। भीम कथे हो गए, अब मैं का करूं? ये सबो डहार ले परेशानी हो गे। हो गे। अंत में ओला द्रौपदी के चरण में झुका दिन ना। भगवान कृष्ण अउ कुंती का करिस हे, हाँ। जब तक मोर बहू के चरण में नहीं झुकहूं, कृष्ण कथे, जब तक मोर बहन के चरण में तोला ना झुकहूं अभी, हाँ। त कृष्ण कहाना छोड़ दूं, कुंती कहाना छोड़ दूं। अब देख ले, झुका दिस ना। हाँ। तब उहां से बड़ा सुंदर भैया माता आगे अउ भीम रहत हे हा गुस्सा के मारे कथे अब कृष्ण करा गीस अउ कृष्ण करा जाके कथे कन्हैया, हाँ। बचा ले केशव। हाँ। का होगे जी, रुख ले गिर गे का कथे? हैं? रुख ले गिर गे का? ना, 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 ना प्रभु, मैंने बहुत बड़ा भूल किया। मैं अपने देवी असन नारी ला मैं समझ नहीं पाया हूँ केशव। आओ। अहंकारी में डूब के, अच्छा। दो कौड़ी के नारी कहिके मैं कितना अपमान करे हूँ। हाँ। भगवान कन्हैया कथे देखो, घर की बहू लक्ष्मी है। हाँ। घर के बहू लक्ष्मी, हाँ। और उस लक्ष्मी को तुम ठोकर मारोगे, उसका अपमान करोगे। हाँ। जिस घर में बहू का सम्मान नहीं है, हाँ। वो घर घर नहीं है, नहीं है। वो शमशान घाट है। है। उसको घर नहीं माना जाता। हाँ। जब नारी जब सही है, हाँ। तो उसका सम्मान करना सीखो भीमसेन। हाँ। हैं? उस देवी जैसे नारी का अपमान किए हो। हाँ। तुम जैसे मूर्ख अज्ञान को तो या श्राप देने काबिल हो, हाँ। लेकिन क्षमा याचना करने लायक नहीं हो। अपने पत्नी का अपमान। हाँ। प्रभु, आज के बाद मैं अइसन गलती कभू नहीं करों। हाँ। मैं अपन द्रौपदी नारी के हर सेवा में उपस्थित रहूं। हाँ। जो काम करवाही वो करहूं। करे के लइक काम रही उही ल करवाही। जाने, भाई ते नारी के समान, नारी नारी मत कहो, नारी नरक के खान, नारी से नर होत है ध्रुव प्रहलाद समान। नारी को कमजोर नहीं समझना चाहिए, नारी को कमजोर नहीं समझना चाहिए। हाँ। क्योंकि नारी के पास वो शक्ति है, हाँ। ध्रुव प्रहलाद जैसे भक्त को संसार में पैदा कर सकती है, तो तू क्या चीज है? भगवान कृष्ण भीमसेन ला कहने लगे, सही बात है प्रभु, हरि पति पत्नी जब एक दूसरा की जीवन साथी है, हाँ। पत्नी का दुख को पति नहीं समझता है, पति का दुख को पत्नी नहीं समझता है, तो वो क्या जिंदगी है? हाँ। क्या जिंदगी है पति पत्नी का? हाँ। और ये नहीं रहना चाहिए। हर नारी को मैं यही सीख देता हूँ कि पति पत्नी तो आए हैं अलग अलग, आए हैं ना, एके संग जनम लिया है काकर? पति पत्नी आए हैं अलग तो जाएगा भी अलग अलग, एक साथ तो नहीं जाएगा। यदि एक दूसरा के बिना रहते रहते हाँ। अपने पैर में खड़े होने का प्रयास करेंगे, हाँ। वो नारी हो या नर हो, एक दूसरे के गुजर जाने से वो अपने आप को संभाल सकती है। इसी कारण कथे नारी, नारी कोई साधारण नारी नहीं है। नारी ला दुनिया कहाथे, नारी बढ़ेगी, हैं? नारी मन कतेक वहाँ आगे बढ़ गे, नारी ला इतना सम्मान दे, भारत सरकार तक सम्मान दे। काला बतावंव मैं रे नारी महिमा, बतावंव मैं रे नारी, देवता घला नहीं पावे पार। काला बतावंव मैं रे नारी महिमा। सुन संगवारी तोला सुनावंव, तोला रे। सुन संगवारी तोला सुनावंव, नारी के महिमा हरे अपार। काला बतावंव मैं ये नारी महिमा, काला बतावंव मैं ये नारी महिमा, देवता घला नहीं पावे पार। काला बतावंव मोरे नारी महिमा, देवता घला नहीं पावे पार। काला बतावंव मोरे नारी महिमा। एक नारी है सती अनसुईया, एक नारी है सती अनसुईया, ब्रह्मा विष्णु ला बेटा बनाए, सात धारी के गोरसिया के, सात धारी के गोरसिया के, ब्रह्मा विष्णु ला बेटा बनाए। काला बतावंव मोरे नारी महिमा, पावे पार। काला बतावंव मोरे नारी महिमा। सुन संगवारी तोला सुनावंव, तोला रे। सुन संगवारी तोला सुनावंव, नारी के महिमा हवे अपार। काला बतावंव रे नारी महिमा, देवता घला नहीं पावे पार। काला बतावंव रे नारी महिमा, देवता घला नहीं पावे पार। काला बतावंव मोरे नारी महिमा, देवता घला नहीं पावे पार। काला बतावंव मोरे नारी महिमा। नारी के महिमा कोई साधारण नहीं है, दाई हो, बहिनी हो। मैं यही कहत हंव, आज दूसरा जगह ससुराल आ गे हन कहिके अपन आप ला कमजोर नहीं दिखाना है। नारी के पास में वो गति है, वो ताकत है। शादी होके आथो, त तुमला बहिर में जगह देथे, भीतरी में जगह देथे, हैं? शादी करके लान रहेन, घर के बहू लक्ष्मी, लक्ष्मी समझ के कोई कथे रहा तो दई, ये चोट्टी हे कि खबड़ी हे, दू दिन परछी म रहन दे कथे। नी कहे ना, नारी लक्ष्मी, दंदन दंदन भीतर स्थान, उतना बड़े स्थान पाके कई झन मन हा नारी धर्म में उतर जथे। हम नारी हरन, हम का करबो दाई, हमला हट भग कथे, त हम कइसे करबो? नहीं, अरे ते शादी करके लाहस मेरे भैया, हैं? शादी करके लाए तो फुल अधिकार हे। हाँ। जब हमला आते साठ ओ घर में सौंप दे, अभीच घलो इहाँ आए हन, बाबू जात ला ओतना दर्जा नहीं मिले। हम इहाँ आइन, त हम केहेन हमला तैयार होना हे, त दीदी कथे पर्सनल हमला एक ठन घर दिस, स्पेशल, उहाँ अलमारी हे, सब हे, दीवान उवान सब हे, हैं? अब बाबू जात मन कहाँ रहिन? परछी में। त बाबा जात मन अंगना दुआर, हम मई लोगन हा भीतर, चाहे वो चोट्टी रहत खबरी, लेकिन विश्वास पर रहना चाहिए। अइसे नहीं कि हमला भीतर स्थान देत हे त उहाँ कहीं भी हरकत करे, हैं? विश्वास ही फलदायकम होथे, है ना? बस अपन ईमान भर मत घटाओ। आदमी जइसन खाना हे, पीना हे, खा ले, हाँ। लेकिन चोरी मत कर, चंडाली मत कर, बस इसी से हमारा भलाई है। अच्छा। इतना कहकर मैं अपने वाणी ला विराम देत हों। प्रेम से बोलो वृंदावन बिहारी लाल की जय।